अस्सलामुअलैकुम रहमतुल्लाह नाजरीन हजरात खुश आमदीद। अगर आप मेरे चैनल को अभी तक सब्सक्राइब ना किया है तो इस बटन पर क्लिक करके ज़रूर सब्सक्राइब कर लीजिए और इसके साथ साथ इस बेल आइकन को भी दबाइए। इससे फ़ायदा होगा कि मैं जब भी चैनल में कोई वीडियो लगाऊंगा तो ऑटोमेटिकली आपके पास उसकी नोटिफिकेशन पहुंचते रहेगा। शुक्रन। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद करता हूँ कि आप खैरियत व आफ़ियत से हैं। आज हम इंशाल्लाह सीखेंगे फ़ारसी में अकारिब के नामे क्या है। फ़ारसी में अकारिब के नामे, फ़ारसी वर्ड्स फॉर रिलेटिव्स नेम, फ़ारसी वर्ड्स फॉर रिलेटिव नेम। तो चलिए शुरू करते हैं। फेदार, फेदार, फेदार। मादर, मादर, मादर। پسر، پسر، پسر. دختر، دختر، دختر. برادر، برادر، برادر. خواهر، خواهر، خواهر. شوهر، شوهر، شوهر. زن، زن، زن. کال، کال، کال. کاله، کاله، کاله. ام، ام، ام. عمه، عمه، عمه. پدر، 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 پدر. مادر پدر، مادر پدر، مادر پدر. پدر مادر، پدر مادر، پدر مادر. مادر مادر، مادر مادر، مادر مادر. مادر بزرگ، مادر بزرگ، مادر بزرگ. مادر شوهر، مادر شوهر، مادر شوهر. پدر شوهر، پدر شوهر، پدر شوهر. پدر زن، پدر زن، پدر زن. مادر زن، مادر زن، مادر زن. پسر عم،
پسر ام، پسر ام. دختر ام، دختر ام، دختر ام. پسر عمه، پسر عمه، پسر عمه. دختر عمه، دختر عمه، دختر عمه. پسر برادر، پسر برادر، پسر برادر. دختر برادر، دختر برادر، دختر برادر. پسر خواهر، پسر خواهر، پسر خواهر. دختر خواهر، دختر خواهر، دختر خواهر. پسر خال، پسر خال، پسر خال. دختر خال، دختر خال، دختر خال. برادر شوهر، برادر شوهر، برادر شوهر. خواهر شوهر، خواهر شوهر، خواهر شوهر. برادر زن، برادر زن، برادر زن. خواهر زن، خواهر زن، خواهر زن. زن عم، زن عم، زن عم. زن خال، زن خال، زن خال. زن برادر، زن برادر، زن برادر. زن پسر، زن پسر، زن پسر. شوهر خواهر، شوهر خواهر، شوهر خواهر. پدر اندر، پدر اندر، پدر اندر. مادر اندر، مادر اندر، مادر اندر. उम्मीद करता हो कि आज का वीडियो आपको पसंद आया है। अगर बात वाकई ऐसा ही है तो ज़रूर लाइक कीजिए और दोस्तों के साथ शेयर करके उन्हें भी सीखने की मौका दीजिए। और अगर दर्स के बारे में कोई सवाल या मशवरा है वो भी कमेंट करके बताइए या डिस्क्रिप्शन में दिया हुआ जीमेल आईडी में मैसेज करके मुझे इत्तला दीजिए। तो खैर आज के लिए इतना ही काफ़ी है। इजाज़त चाहता हो जाने के लिए। अगले वीडियो तक आप हजरात खुशहाल में रहे। अल्लाह हाफिज़, अल्लाह निगहबान।